जब देख के चूरन नया हे, नया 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 चूरन डाले हंव। भजन वही हे, लेकिन चूरन अलग अलग हे। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले, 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 आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे, ओ, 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 ओ। इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे जी। ओ हो, ओ हो। काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जब प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जब प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख में रखिस, कोख में रखिस, इतना पीरा सही के जन्म देइस। पितर मन नवमी के दिन पानी देके, 15 दिन पानी देके, वो पीरा के लाज बचा ले। हाँ, जेन बाप अपन खून ल गला गला के तोर हर इच्छा पूरा करिस, त महतारी के पीरा के अउ बाप के लहू के लाज बचा ले। एखर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं हे। हाँ, पितर मानस महोत्सव में बैठ के कथा सुन या मत सुन, फ्री हे मोर तरफ से, लेकिन हाथ जोड़ के निवेदन करत हंव, तैं अपन दाई अउ ददा के सुनना चालू कर दे, रामायण सुने के पुण्य तोले मिलना चालू हो जाए साहब। हाँ? लेकिन दुख के बात अउ शर्म के बात हे कि हम रामायण तो सुनथन, लेकिन अपन दाई ददा के नहीं सुनन। त रामायण सुने के कोई फायदा नहीं हे, साइड इफेक्ट हो जाथे, फटा जाथे अंदर में जाके। हाँ? रामायण सुन या मत सुन, लेकिन अपन दाई ददा के सुन ले, रामायण सुने के पुण्य मिलही। हम अपन घर ला स्वर्ग बनाबो कहिथन, ख्याल पुलाव पकाथन हम, अपन घर ला स्वर्ग जैसे बनाबो। अच्छा, स्वर्ग जैसे कैसे बनही? मेड इन चाइना झालर लगवाबे त बनही, पुट्टी लगवाबे त बनही, एसी लगवाबे त बनही? नहीं बने। मैं तो ये धर्म मंच में बैठ के कहत हंव, संझा बिहनिया दिया बारे से भी घर स्वर्ग नहीं बने। काबर? एखर सेती के कतको झन के घर में दिया बारे बर घलो झगरा होथे। देख ले सर जी, आप मोर तरफ देखत हव, मैं ओती बर देखत हंव, उही अपन मुंह में मन कहत हे, अइसे अइसे करत हे जन बगल वाले का, यही करथे झगरा के। होथे, मान ले जाए 6:30 बज गे, एमे सास भी होहू अउ बहू भी होहू, कोनो आए होहू, 6:30 बज गे, तुलसी चौरा म दिया नहीं बरत हे, अउ सास डोकरी आथे का कहिथे, "अई बहू, 6:30 बज गे, अभी तुलसी चौरा म दिया नहीं बारे हे, पहाड़ फोरत रहे।" त आजकल के बहू मन घलो ग्रेजुएट रहिथे, पढ़े लिखे, तुरंत का कहिथे, "अई, का तोरे जांगर म कीरा पर गे रहिस हे?" अब एक ठन दिया बारे के नाव लेके सास अउ बहू म देरानी जेठानी म, ननद अउ भौजाई म कहूं झगरा होही, वो घर कभू स्वर्ग नहीं बन सके। वो का जानथस? वो कइसे ना होला? देखथे, मैं कहिथंव त। सुन, सुन, सुन। आई खाई, सुन, का कहा? तहीं जादा लड़थस, अही वाले बात आय ना। वो कोन ला कहाथे तेने बस नहीं दिखत हे, कहने वाला ह दिखत मोला। अच्छा होगे तैं मोर डहर कैमरा करे हस, नहीं तो वायरल बेटी कस हो जातिस फेर वो। सुन, सुन, का कहाथे? अब एक चीज अउ बतात हंव, मान ले जाए, बड़की कहूं दिया ल बार के रख दे हे, अउ मन होत रहिसे छोटकी के, महूं बार देंव कहिके, त ओही दिया ल तहूं पकड़ ले, अउ पांच भंवर घुमा के पांव पर ले। दोबारा दिया जलाए के जरूरत नहीं। हाँ, ये अही मन घर ला स्वर्ग बनाथे, अउ पुट्टी करवाए से घर स्वर्ग नहीं बने। काबर? अधिकतर देखे, जहां पुट्टी होथे, तहां बुट्टी होथे। महाराज बताइस ना, पितर आय रहिसे त मंगाए हंव, ओखर पापा खावत रहिसे। काला? वही छिलका वाले, सफेद सफेद रहिथे, अउ भीतर म पिंवरा पिंवरा तक रहिथे, तेन ल मंगाए रहिसे। त वो पियत रहिस हे, ओहू ल मंगा ले एक आध पौवा, अउ वो पी के सोटियावत रहिस हे। ओखरो बर तैयार करे का झन वो, ओखर पापा ह पी के मोला मारय, भैया ले न पी ले तहन मार। अरे अइसनो करना चाहिए ना, पितर ला खुश करना हे त सब किसम से कर, नहीं तो कुछ मत कर। यही मन भजन हे, त बनही कइसे? घर ला बना ले सरग। याद रखना, मैं पुनः कहि जात हंव, एती बर रामायण भी सुनत हस, एती बर रोल कोती कहूं तोर ध्यान गे होही। पेपर म लपेट के देथे। एक झन मोर खास आदमी हे, चंदन लगा घूमे सर जी, खास आदमी, नाम नहीं लंव, ऑनलाइन चलत हे। वो जय गोपाल पालागी कहना बंद कर दिस, भगवान कसम भैया। खास आदमी मोर विपत्ति म साथ दिस वो ह। अउ मोर जब भी मिलथे प्रणाम करथे, गाड़ी ले उतर के प्रणाम करथे। मैं खड़े रहंव, ये देख डरिस मोला। ये कहिथे, "ओ फलाना खड़े हे गा ओ मेरन।" कोन मेरन? रोल मेरन, अइसे कहिस। वहू देख डरिस मोला दुरिहा ले। अब वो 15 मिनट खड़े रह गे, कब महाराज रेंगही त मैं कब आहूं? लेकिन महाराज भी बड़ा खतरनाक आदमी। थोकन दुरिहा में गाड़ी रोके, वो साय साथ में कर, "रुक तो," कहेंव। सटसटा के पसीना पसीना, कुंवार कातिक में पसीना पसीना। "महाराज, महाराज।" "नहीं, नहीं, तैं बइठे रह, वही में तो स्वीकार हे मोला," कहेंव। ओखर चेहरा देखना चाहत रहेंव कि रोल मारे के बाद आदमी कइसे दिखथे। त रोल मारे के बाद हार्ट बीट बढ़ जाथे। हमर कस आदमी के आगू म आथे ना, हार्ट अटैक होए के गुंजाइश रहिथे। काबर हम बावन, हम जान डरथन कि कोन रोल मारे हे अउ कोन रोल मारने वाला हे। तेखर सेती निवेदन, पितर पाख म हाथ जोड़ के निवेदन करत हंव भाई, तुमन खावत पियत भी मोर बाप के खर्चा नहीं करत हो, तुमन अपने कमई ल फूंकत हो, बढ़िया फूंको, जिंदगी भर फूंको, कोई टेंशन नहीं है, लेकिन 15 दिन कम से कम अपन घर म एला मत लाना, एला मत लाना, कुकड़ूस कू मत लाना। 15 दिन शराब, मांस, मदिरा अपन घर में मत रखना। हाथ जोड़ के मैं निवेदन करत हंव, वो दरी आ रहे त राम राम कहवाए रहे, ये दरी मैं यही चीज के भीख मांगत हंव आप मन से। पितर मानस, पितर महोत्सव अगर सफल करना है अउ पितर देव के पूर्ण आशीर्वाद देना है, ये तीन चीज ला 15 दिन बर हमला त्यागना पड़ेगा, तब पितर का आशीर्वाद मिलही, नहीं मिले। मैं बताएंव ना, तैं संझा बिहनिया पानी दे अपन दाई ददा ला, अउ कहूं पगवा मार के पानी देबे, त वो तोला आशीर्वाद नहीं दे, वो तो ही किए जा रे, जोड़ों ने कमायो, कुत्तों ने खायो। तैं जोगी बन के कमाए सुकालू, मर गेस, देख तोर बेटा कइसे मेछरावत हे। त पितर के आत्मा कल्लाही, अउ जतके कल्लाही ततके तोला सराप देही, अउ जतके सराप देही ततके तैं भटकबे। ये पितर हे। महाराज मन मेर जाबे, ज्योतिषी मन मेर ना, का करंव महाराज, कमाथंव, मोला रवा रोटी नइ धरत हे, कइसे करंव, का करंव? ओखर एके ठन उपाय बताथे, तोला पितर दोष लगे हे। सही बात ना? अउ जेन आदमी के पितर दोष लगे हे, तेन आदमी कतको कमाही, भगवान कसम, ओला रवा रोटी नहीं धरे। अब महसूस करना हे मेर बइठे बइठे, काखर काखर ऊपर अइसन बीतत हे। अगर कोखरो ऊपर बीतत होही, कुछ हवन मत कराना, कुछ जाप मत कराना, कल से पितर ला मानना चालू कर देना, 15 दिन के अंतर्गत खतम होही, मैं गारंटी लेत हूँ। अब कहू तो मैं अही मेर मंत्र फूंक सकत हूँ, लेकिन नहीं फूंकंव मैं, पितर पाख चलत हे। घर ला बना ले सर, सब सुख ह समाही, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। हो, हो। अउ का भजन? अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के आँखी बन जा। कोई भूखे अगर दरवाजा म आहे, अउ तैं कुछ नहीं रांधे हस, कभू कभू मौका पड़थे तो बड़े बड़े आदमी घर खाए बर नहीं रह बहिनी, ओतका जो हमन नहीं रांधे रह, अउ कोई भिखारी दुआरी म आहे, अउ तैं कहूँ सोचबे, मांगे बर आहे, कइसे करंव, का करंव, का जवाब दंव? चिंता मत करना बेटा, चिंता मत करना, मुस्कुराते हुए एक गिलास पानी पकड़ना, हो सके तो 10 रुपये के सिक्का पकड़ना, अउ भिखारी कहना, भैया, कोनो काल के मोर दुआरी म आए हस, मैं काहीं नहीं रांधे हंव। एदे पानी देवत हंव पी ले, एदे पैसा देवत हंव बिस्कुट लेके खा ले। अगर ये काम मोर बेटी बहिनी महतारी मन करहू ना, तो कौशल्या माता के दरबार में बैठ के कहत हंव, तीरथ जाए के जरूरत नहीं पड़े, तीरथ जाए के जरूरत नहीं पड़े। सबसे बड़े तीरथ संत दरस, तीर्थ दरस के पुण्य प्रदान करथे। एला करहू त होही का? अंतस म भर ले दया, दया। दया के उल्टा का होथे बेटा? दया के उल्टा का होथे? दया उल्टा का होथे? याद, याद। अगर तैं कखरो प्रति दया करबे, तो दिन भर राम राम कहे के जरूरत नहीं पड़े, वो राम तोर याद करही। जइसे फाइल म भरत अउ हनुमान जी के नाम रहिसे, हो सकत हे तीसरा नाम तोरो जुड़ जाए। हाँ, वो राम तोर याद करही। अगर कखरो प्रति तैं दया करबे त वो तोर याद करही, अउ कखरो भला करबे त उल्टा तोला मिलही का? लाभ होही तोर। अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा। तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? मैं कैमरा वाले ले पूछे हंव, का कहिथे? इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, भजन कहिथे। ओ, हो, हो। ओ, हो। आखिरी बात कहना चाहत हंव मैं। आदमी सोचथे, मैं मरे बेरा भगवान के नाम लेहूं, मुक्ति मिलही, हाँ मिलही। आदमी सोचथे, मैं तीरथ में जाके मरहूं, मुक्ति मिलही, हाँ मिलही। लेकिन एक चीज ध्यान देना, कोनो ल भुइयां उतार डरे रहिथे, भुइयां उतार डरे रहिथे। हमर डहर ओला भुइयां उतारना कहिथे सर जी। आपके कोपरा गरियाबंद क्षेत्र में का कहिथे, नहीं जानंव मैं। आखिरी समय रहिथे, सीरियस कंडीशन में रहिथे, ओला जमीन ल लीपथे, भूसा उसा रखथे, ओकर बाद ओला नीचे में सोवा देथे। ओला हमन का कहिथन, फलाना ला भुइयां उतार डरे हे, चलो देखे ल जाबो। पारा भर के आदमी, गांव के आदमी मन, यहाँ तक कि रिश्तेदार मन फोन के माध्यम से पता चलथे अउ आथे, अउ वो सोए हे, अउ वो सो रहिथे, तेखर मेर जाके का कहिथे बताओ? का कहिथे? देखइया जाथे तेनो सो रहिथे, तेला का कहिथे? जेन मरत रहिथे, ओला का कहिथे जाके? देखइया जइसे, "मैं सोए हंव, मान ले जाए, आखिरी कंडीशन में हंव। अब मान ले जाए, कोनो चंदखुरी के मोला देखे जाही, तेन का कही मोला देख के?" चलो मैं बतावत हंव, वो सोए हे, भुइयां उतार डरे हे, घटरत हे, अइसे करत हे। ओला जाके देखे का कहिथे, "मोला चिन्हथस, मैं कोन हंव?" 6 महीना पहिली आ रहे हंव, सलगा बरा रंधवा रहे, कढ़ी पीरत रहे त अटक गे रहे, तो हंसी आत रहिसे। वो घटरत हे, वो घटरत हे, देखइया आहे तेला सलगा बरा के सुरता आवत हे। अउ का कहिथे, "मोला चिन्हथस, मैं कोन हंव?" अही बात होथे नहीं? अहीच बात होथे, भगवान कसम, एखर ऊपर ह कुछ नहीं होवय। एक झन रोज जाय सर जी ओला पूछे ला, पारा के आदमी हे गांव भर के, अउ प्रेमी रहिस ओह, घर से जुड़े हुए रहिस हे, संझा बिहनिया जातिस पूछे, "मोला चिन्हथस कका, मैं कोन हंव?" बिहनिया जातिस, "मोला चिन्हथस कका, मैं कोन हंव?" 4 दिन हो गे, 4 दिन, चौथा दिन संझा कन फेर पूछिस, "मोला चिन्हथस कका, मैं कोन हंव?" चौथा दिन चिन्ह डरिस। सोए सोए डोकरा के, "हाँ बेटा, तोला चिन्हत हंव। 50,000 तोला दे रहे हंव, तेन मोर बड़े बेटा ल दे दे।" अतके कन कहिस, फट से मर गे। मरइया का कहत, "हाँ बेटा, तोला चिन्हथंव, तोला 50,000 दे रहे हंव, तेन मोर बड़े बेटा ल दे देबे," कहि दिस अउ मर गे। अब ओखर बेटा मन रहय सर जी, रोवई गवई छोड़िस, एक झन के दुआरी लगा का रे, पकड़ लीन मुड़वा ल, "तोला कब दे रिहिस भइया?" "कतका दिन हो गे दे?" "6 महीना भी अगर हो गे, 6 महीना में 50,000 के ब्याज समेत तैं अभी तीजनहवन के पहिली ला दे, नहीं तो तोर पचनहवन कर देबो हम।" अब वो दे रहिसे कि नहीं दे रहिसे, वो मरइया जाने अउ पुछइया जाने। त निवेदन करत हंव मैं आप सबसे, कोनो भी ल देखे जाहू, पारा ला, बस्ती ला, नता ला, सना ला, गोत ला, गोतियार ला, दोस्त ला, यार ला, दुरिहा के ला, करीब के ला, कभू मत कहो, "मोला चिन्हथस, मैं कोन हंव?" ओला तो 50 लग गे, पता नहीं तुमन ला कहूं एकाध लाख रुपया कहूं लग जही, त तो भट्ठा बैठ जही। अरे चिन्हवाना हे त ओला कही, "राम राम काका, राम राम दीदी, राम राम भइया," राम कही, राम कही, ओला राम ले चिन्हवा। अगर तैं राम राम चिन्हवाबे, राम राम कहवाबे, त निश्चित हे, अगर ओखर मुंह से राम निकल जही, ओला तो मुक्ति मिल जही, लेकिन तोला पुण्य मिल जही। हाँ, मैं राम राम काबर कहवा रहे हंव? काबर कहवा रहे हंव? कि देवदास सर जी बार बार मोर नाव लेके कि नहीं, मैं आदत डलवाना चाहत रहे हंव कि राम राम कह दो। कोनो देख के राम राम कहू ना, त आखिरी समय में राम राम कहवाए के जरूरत नहीं पड़े, राम ऑटोमेटिक तुंहर संग में आ जही। तेखर सेती कहिथंव मोर बेटी मन ला, मोर बहिनी मन ला, दीदी हो, राम राम। भइया मन ला, "मोला चिन्हथस, मैं कोन हंव?" हाँ, अही बात। कहाँ जाबे तैं ह काशी, गल मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम। कहाँ जाबे तैं ह काशी, गल मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। बैरागी के संग धर ले। बैरागी के संग धरना हे। कोन बैरागी? हनुमान जी महाराज बैरागी। कोन बैरागी? कोन बैरागी? भोलेनाथ बैरागी। एक बैरागी अउ हे, एक बैरागी अउ हे। मैं बैरागी ला तहे दिल से धन्यवाद देत हंव। वो बैरागी के भीतर में बइठे मोर परमात्मा ला मैं प्रणाम करत हंव कि वाह रे बैरागी, क्या काम कर गे तैं। अब वो बैरागी कोन हे बताओं? हमर परम आदरणीय सम्माननीय श्री देवदास सर जी। पूरा जीवन अपन, पूरा जीवन कला के प्रति, धर्म के प्रति, समाज के प्रति निछावर कर दिस। हाँ? सर जी ला राष्ट्रपति पुरस्कार मिले हे, राज्यपाल के पुरस्कार मिले हे, मोर हिसाब से नहीं बराबर। ये तो हमर बनाए राष्ट्रपति ना, हमर बनाए राज्यपाल जेन पुरस्कार करे आप सबके नजर में, लेकिन मोर नजर में भूपति सम्मान मिलना चाहिए। भूपति के सम्मान आप ला मिले सर। राम जी के कृपा और रघुपति के कृपा आपके ऊपर सदैव बने रहे और आपके स्नेह हमर ऊपर सदैव बने रहे। अब अवइया साल मत बलाबे सर जी, बहुत झन ला शिकायत हे कि देवदास सर जी हर साल पन्नू बैरागी बलाथे, हमू मन ला कभू चिन्ह लेतिस कहिके, त महूं केहेंव भगवान तहूं मन ला चिन्हही कोनो दिन। हैं? तेखर सेती निवेदन आप सबसे, बहुत आशीर्वाद मिलिस मोला, बहुत आशीर्वाद आप मन देथव, अपन बेटा समझ के, अपन भाई समझ के। यही मोर दौलत हे, यही मोर मान अउ सम्मान हे। अउ देवदास सर जी के आशीर्वाद पन्नू बैरागी के ऊपर अभी से नहीं, अनवरत 20 साल से मिलत हे सर जी। मैं दिन तिथि याद नहीं दिलाना चाहूँ आप मन ला, 20 साल से सर जी के स्नेह मोला मिलत आथे। अही ताय भजन, अही भजन हे साहब। रामायण गाना जरूरी नहीं हे, रामायण ला जीना जरूरी हे। अउ जेन जीथे ना, जेन जीथे, तेखरे पीछू दुनिया चलथे। मोर देवदास सर जी बैराग के रूप में आके जीना चालू करिस। आज पूरा चंदखुरी के मोर बेटी मन, मोर बहिनी मन, मोर महतारी मन अपन बेटा समझ के, अपन भाई समझ के आगू डहर कर देथे अउ पाछू डहर चिंग ले उठा देथे अउ दुनिया में अही नजर आथे। प्रणाम करत हंव मैं। कुछ कहना चाहत रहेंव, भुला गेंव सर जी मैं। कुछ कहना चाहत रहेंव कि सात जनम ले, कहिथे ना, सात जनम ले, जनम जब जब जनम धरंव, हर जनम में मोला तहीं मिलस, किसी के आदमी मन कहिथे, मैं कहिथंव, वइसे मत कहव, वइसे मत कहना। कोई आदमी के प्रति मत कहना, सात जनम जे भी जनम धरंव, मैं तोही मिलंव या तहीं मोला मिलस, मत कहव, बल्कि मैं त आप मन ल ही कहिथंव, हर बार जनम धरव, सात बार जनम धरव, लाख बार जनम धरव, चंदखुरी म जनम धरव। धन्य हे धरती, जेला मैं प्रणाम करथंव। अही मन भजन हे मोर भाई, एखर ले बढ़ के दुनिया में अउ कोई भजन नहीं हे। तो आओ, अपन बात अभी समेटबो सर जी। खाए पिए नहीं, हमू मन भोजन नहीं करे हन। अउ लइका मन ल चेता दे हंव, मैं नहीं खांव भाई, जादा नहीं, 15-16 झन बर गरम गरम रख दू, आखिरी में सिर्फ कहे हैं, एक एक झन कम से कम तीन तीन झन के बूता खाबो सर जी। देखो, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे। बोल सियावर रामचंद्र की जय। अरथ।